भोजपुरी में एगो हम आपन अनुभव बताओ तनी। भोजपुरी का ह हम लिखनी कि तियाना में परोरा के झूरी हवे, आ चले चालत 56 छुरी हवे, आ हर शब्द पगल करो घीव में, ए यार इहे भोजपुरी हवे। आ कविता जहवा पढ़े जाइले हम, कुछ बाटी ले आ कुछ पाई ले हम, आ हर भाषा पर भारी बा भोजपुरी, बतलाई त छाती फुलाई ले हम। अंग्रेजी में पेन भा, हिंदी में दर्द के जो भोजपुरी में लागी उपाटे, आए करो यहाँ नाम अनेक मिली, हर नाम के भाव में अंतर बाटे। जो कपार के बात करी तो बथे, चन के टन के ठन के चाहे फाटे, आ दूसरी कौनी भाषा के माई पियवली हो दूध क्यों भोजपुरी से आटे। चिल्ही के टाटाला भमाला दुखाला, पिराला कहीं करके टभकेला, आई गर्दन के गोटोई नटोई गोरो घेटू कहीं चाहे घाटी घघेला। दुनिया में कहीं जन्मे लोरिका, भोजपुरी में कहाँ कहाँ कहला, आ भोजपुरी से जंग लड़ी कौन भाषा लड़ी जौन ओकर टूटी फफेला। दो घनाक्षरी लिखनी हम लिखनी कि बापो के बपौती हउए भाषा भोजपुरी मोर औरी भाषा, हुंडा चाहे रेहन बटाई हो, आ भाषा मोर गर्मी में शीतल बयार लागे, शीत के महीनवा में गरम रजाई हो। जीभी के सवादों में ई चटनी पुदीना के ह, पुदीना के चटनी है जो पेट में जाके ठंडा रखेला। जीभी के सवादों में ई चटनी पुदीना के ह, पौष्टिक में दूध दही माखन मलाई हो, आय अवधू हो ढेर बाटे जग में मिठाई बाकी, भोजपुरी भाषा मोर रेवड़ी मिठाई हो। एतना मधुर बाटे भाषा भोजपुरी मोर, हर शब्द निकलेला मधुरस बोर के, आ शब्द ही मुखर होला केहू का जुबान से तो राख देला केहू के करेजा झक झोरी के। जन्म से हमनी के भोजपुरी शरबत, बाप दादा तरह पियवले बा घोर के, आ पहिले के जननी बालक के जन्म तुआ के चानी पर राखे तेल जे तरे चभोरी के। अब के एकरा बीच में एगो चटनी शब्द आयल है। चटनी के एगो हम प्रयोग कैनी अपना भोजपुरी भाषा में कि चटनी कहाँ कहाँ जाती है, यानी सुनल जाओ। हम लिखनी कि पाना जीभिया के का बात करी, ई हो गईल बिया एतना चटनी, आ भात दाल का साथ यही जीभी से एक बेर हमू चटनी चटनी, आ तब से मिले 56 भोग भले जीभिया का रहेला यह रटनी, आ चटनी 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 चटनी।